ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग शुभा मिश्रा के जय जोहार। अब सुनो आज के प्रमुख समाचार। प्रदेश म विधानसभा चुनाव के दूसरइया चरण बर प्रचार अभियान अब अपन आखिरी दौरा म पहुंच गे हे। काली संझा चुनाव प्रचार होही खत्म। 70 सीट बर 958 उम्मीदवार चुनाव मैदान म हवय अउ प्रदेश भर म आज गोवर्धन पूजा अउ अन्नकूट के तिहार उत्साह अउ उमंग के संग मनाए जावत हे। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म विधानसभा चुनाव के दूसरइया चरण बर प्रचार अभियान अब अपन आखिरी दौरा म पहुंच गे हे। आने-आने राजनीतिक दल के नेता लगातार क्षेत्र मन म जनसभा अउ नुक्कड़ सभा के माध्यम ले अपन प्रत्याशी के पक्ष म समर्थन जुटावत हे। काली मंझनिया चुनाव प्रचार खत्म हो जाही। 70 सीट बर 958 उम्मीदवार चुनाव मैदान म हवय। दूसरइया चरण बर 1,63,64,479 मतदाता अपन मताधिकार के उपयोग कर सकही। प्रदेश म कुल 18,833 मतदान केंद्र बनाए गे हे। भाजपा के वरिष्ठ नेता अउ केंद्रीय सूचना प्रसारण मंत्री अनुराग ठाकुर ह आज रायपुर म प्रेस वार्ता म आरोप लगाइन कि राज्य के कांग्रेस सरकार अपन 5 बछर के कामकाज ला बताए के बजाय नवा-नवा वादा करत हे। ओमन ह आरोप लगाइन कि पाछू चुनाव के दौरान कांग्रेस ह जेन वादा करे रहिन, ओमन ला ए 5 बछर म पूरा करे के बजाय ओखर सरकार ह भ्रष्टाचार ला बढ़ावा दीन। केंद्रीय मंत्री अनुराग ठाकुर ह महादेव ऐप के जरिए 508 करोड़ रुपया के भ्रष्टाचार के संग शराब घोटाला अउ पीएससी घोटाला के चर्चा घलो करिन। उहें, सक्ती अउ जैजैपुर म केंद्रीय मंत्री स्मृति ईरानी ह आज भाजपा के प्रत्याशी के पक्ष म समर्थन मांगिन। ओमन कहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह जेन वादा करे हे, ओला निश्चित रूप ले पूरा करे गे हे। केंद्रीय मंत्री ह कांग्रेस ऊपर पाछू चुनाव के समय करे गे वादा ला पूरा नइ करे के आरोप घलो लगाइन। ओमन ह राज्य के कांग्रेस सरकार ऊपर महादेव ऐप के माध्यम ले भ्रष्टाचार करे के आरोप घलो लगाइन। उहें, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज बेमेतरा जिला के नवागढ़ विधानसभा क्षेत्र म पार्टी प्रत्याशी के पक्ष म आम सभा लीन। ए बेरा म श्री बघेल ह कहिन कि पाछू 5 बछर के दौरान कांग्रेस सरकार ह किसान, आदिवासी, महिला, युवा अउ बेरोजगार के संग सब्बो वर्ग के कल्याण बर योजना चलाए हे। काली दूसरइया चरण के प्रचार अभियान के आखिरी दिन घलो कांग्रेस अउ भाजपा के कतकोन वरिष्ठ नेता प्रचार अभियान के समय खत्म होवत तक आने-आने जगह म जनसभा अउ रैली के माध्यम ले अपन पार्टी प्रत्याशी के पक्ष म समर्थन जुटाए के प्रयास करही। एकर तहत काली बेमेतरा अउ कोरबा जिला म केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह भाजपा प्रत्याशी के पक्ष म आम सभा लिही। उहें, कांग्रेस के पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी घलो बेमेतरा म कांग्रेस प्रत्याशी आशीष छाबड़ा के पक्ष म आम सभा ला संबोधित करही। अइसने बेमेतरा जिला के नवागढ़ म केंद्रीय मंत्री अनुराग ठाकुर भाजपा प्रत्याशी दयालदास बघेल के पक्ष म चुनाव प्रचार करही। प्रदेश म विधानसभा चुनाव के दूसरइया चरण बर चुनाव आयोग ह सबो मतदाता मन के फोटोयुक्त पहचान पत्र जारी कर दे हे। राज्य के मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहब कंगाले ह बताइन कि चुनाव म वोट डाले बर सब्बो मतदाता मन ला अपन निर्वाचक फोटो पहचान पत्र दिखाना जरूरी होही। एखर अलावा 12 आने दस्तावेज ला देखा के घलो मतदाता अपन मताधिकार के प्रयोग कर सकही। ओमन कहिन कि सामान्य स्थिति म चुनाव आयोग के इही अपेक्षा रही कि सब्बो मतदाता मतदान स्थल म अपन वोट डाले ले पहिली अपन पहिचान सुनिश्चित करे बर आयोग डहार ले जारी निर्वाचक फोटो पहिचान पत्र दिखाए। मुख्य निर्वाचन पदाधिकारी ह कहिन कि यदि कोनो मतदाता फोटो पहिचान पत्र नइ दिखा पाथे, त अइसन स्थिति म ओह 12 आने दस्तावेज ले कोनो एक दस्तावेज ल दिखा के घलो वोट डाल सकत हे। एखर बर आधार card, MNREGA job card, driving licence, PAN card अउ भारत सरकार डहार ले जारी पासपोर्ट ला वैध दस्तावेज माने गे हे। एखर अलावा सरकारी अउ सार्वजनिक क्षेत्र के कंपनी डहार ले जारी करे गे सेवा पहिचान पत्र यानी I card अउ बैंक अउ डाकघर ले जारी फोटोयुक्त पासबुक, स्वास्थ्य बीमा, स्मार्ट कार्ड अउ आने सरकारी पहिचान पत्र ला घलो मान्य करे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। श्रोताओं, चुनाव लोकतंत्र का पर्व होता है और इसमें सहभागिता हम सबका धर्म है। छत्तीसगढ़ की मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ने छत्तीसगढ़ के सभी मतदाताओं से अपील की है कि वे विधानसभा चुनाव में अपने मताधिकार का प्रयोग अवश्य करें। मेरी सभी मतदाताओं से ये अपील रहेगी कि ए बार वोट देने जाओ जी, चुनई तिहार मनाबो जी। अवश्य रूप से आइए और इस त्योहार में अपनी सहभागिता दें और पूरी कर्तव्य निष्ठा के साथ में इस जिम्मेदारी का निष्पादन करें। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। राजधानी रायपुर के संग प्रदेश भर म आज गोवर्धन पूजा अउ अन्नकूट के तिहार उत्साह अउ उमंग के साथ मनाए जावत हे। आज के दिन गौ माता के पूजा करे जाथे अउ ओला भोग अर्पित करे जाथे। राजधानी रायपुर के प्राचीन दूधाधारी मठ म घलो अन्नकूट अउ गोवर्धन पूजा के कार्यक्रम आयोजित करे गिस। प्रदेश के आने जिला मन ले घलो अन्नकूट अउ गोवर्धन पूजा के परब मनाए के जानकारी मिले हे। काली भाई दूज के परब मनाए जाही। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ले आज राजभवन म ब्रह्मकुमारी बहिनी मन ह मिलके भाई दूज के टीका लगाइन अउ दीपावली के बधाई अउ शुभकामना दिन। राज्यपाल ह घलो ओमन ला शुभकामना दिन। निर्वाचन आयोग ह राजनीतिक दल मन ले ए बछर सितंबर तक ओमन मन ला मिले चुनावी बॉन्ड के विवरण सीलबंद लिफाफा म जमा करे ला कहे हे। आयोग ह ए विवरण काली 15 नवंबर तक जमा करे के निर्देश दे हे। सबो राजनीतिक दल के अध्यक्ष मन ला भेजे के पत्र म आयोग ह कहिन कि जेन दल ह चुनावी बॉन्ड के रूप म कोनो भी चंदा ले हे, ओमन ला चंदा देवइया के बारे म जानकारी अउ रकम के सूचना के संगे संग हर एक बॉन्ड के रूप म मिले पइसा के पूरा जानकारी देना होही। भारतीय जनता पार्टी ह रायगढ़ जिला के पार्टी कार्यकर्ता प्रमोद गुप्ता अउ गोपिका गुप्ता ला प्राथमिक सदस्यता ले 6 बछर बर निष्कासित कर दे हे। भाजपा के प्रदेश महामंत्री केदार कश्यप ह ए संबंध म सूचना जारी करत हुए बताइन कि गोपिका गुप्ता ह रायगढ़ विधानसभा क्षेत्र ले पार्टी के अधिकृत प्रत्याशी के खिलाफ चुनाव लड़े के कारण निष्कासित करे गे हे। उहें, प्रमोद गुप्ता ला रायगढ़ विधानसभा क्षेत्र के अधिकृत प्रत्याशी के विरुद्ध प्रचार करे के कारण पार्टी के सदस्यता ले निष्कासित कर दे गे हे। जांजगीर चांपा जिला म अवइया 15 से 23 सितंबर तक सेना भर्ती रैली के आयोजन करे जाही। एकर तहत अग्निवीर सैनिक मन के भर्ती आने-आने पद बर करे जाही। एमा प्रदेश के सब्बो 33 जिला के पुरुष उम्मीदवार भाग ले सकही। एखर अलावा छत्तीसगढ़ अउ मध्य प्रदेश के सब्बो जिला के उम्मीदवार मन हवलदार, सर्वेक्षक अउ स्वचालित मानचित्रकार के पद म भर्ती बर घलो रैली के आयोजन करे जाही। जानबा के मुताबिक, भारतीय सेना डहार ले पाछू अप्रैल महीना म सेना म भर्ती बर सामान्य प्रवेश परीक्षा के ऑनलाइन तरीका ले आयोजन करे गे रिहिस हे। ए भर्ती रैली म ऑनलाइन परीक्षा म पास होवइया उम्मीदवार शारीरिक दक्षता के संग आने भर्ती प्रक्रिया म भाग ले सकही। रैली म भाग लेवइया योग्य अभ्यर्थी के प्रवेश पत्र उखर ईमेल म भेज दे गे हे। रायपुर स्थित सेना भर्ती कार्यालय डहार ले बताए गे हे कि भर्ती रैली म शामिल होए बर अभ्यर्थी मन ला प्रवेश पत्र के संग आने सब्बो दस्तावेज अउ आधार कार्ड ले लिंक मोबाइल फोन ला संग ले आना जरूरी हे। आज विश्व मधुमेह दिवस हे। ए बछर के विषय हे डायबिटीज यानी मधुमेह की सही देखभाल पर ध्यान देना। मधुमेह के इलाज म इंसुलिन ला सबले जरूरी माने जाथे। इही इंसुलिन के खोज करइया चिकित्सा वैज्ञानिक सर फ्रेडरिक बैंटिंग के जन्मदिन म विश्व मधुमेह दिवस मनाए जाथे। बछर 2006 म एला आधिकारिक रूप ले संयुक्त राष्ट्र दिवस घोषित करे गे रिहिस। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश के कतकोन इलाका म ए समय उत्तर दिशा के हवा नइ चले ले ठंड बाढ़े के संभावना नइ हे। मौसम विभाग के अनुसार बंगाल के खाड़ी अउ ओखर आसपास कम दबाव के क्षेत्र बने हुए हे। उहें, ऊपरी हवा म चक्रवाती घेरा बने के कारण प्रदेश के आसपास म बादल छाए हुए हे। ए वजह ले प्रदेश म फिलहाल ठंड बढ़े के आसार नइ हे। मौसम वैज्ञानिक मन के अनुसार काली ले हवा के दिशा बदले के संभावना हे, जेखर बाद आसमान खुले के बाद न्यूनतम तापमान म कमी के सिलसिला शुरू हो सकत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। प्रदेश म विधानसभा चुनाव के दूसरइया चरण बर प्रचार अभियान अब अपन आखिरी दौरा म पहुंच गे हे। काली संझा चुनाव प्रचार होही खत्म। 70 सीट बर 958 उम्मीदवार चुनाव मैदान म हवय अउ प्रदेश भर म आज गोवर्धन पूजा अउ अन्नकूट के तिहार उत्साह अउ उमंग के संग मनाए जावत हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।